बरन ती नाम इन्ना फिर ओन्टा कुँड़ुख़ ख़ीरी मेनोत। ख़ीरी गही बोल हिके, सफल जीवन क्या है? इदा तो दव जीवन एन्दरा हिके। ओन्टा ख़द्दस रहचस। आस तम्बासिन मेंजस, बाबा होय, सफल जीवन एन्दरा हिके, इदा तो दव उज्जना एन्दरा हिके। तब तम्बस तंगदासिन गुड्डी उड़वा गे, पतंग उड़वा गे मैदान नू ले होचस। और अन्ती गुड्डीन आर अक्कु उड़वा हेलरर। आ गुड्डी उड़ारनुम उड़ारनुम ढेर मेच्छा चला केरा। इन्दा मेच्छा चला केरा का लटई ता मेरद हूँ मुंजरा केरा। अक्कु गुड्डी द ओन्टा निश्चित ऊंचाई नू बेस ले हिलो डोलो उल्हियारा हेलरा। और अन्ती ख़द्दस एरालदस कि बेस लुढ़ियारा लगी, और आस सोचस कि इदिन और मेच्छा काला पोल्ला लगी। ख़ने तम्बासिन मेंजस आस, बाबा होय, गुड्डी और मेच्छा काला पोल्ला लगी, एन्देर एन गुड्डी ता मेरन ख़च्चोन चिओन? तम्बस बाचस, ख़च्चा चा बेटा। अन्ते तंगदस गुड्डी गही मेरन लटई ती ख़च्चियस चिच्चस। ख़ने गा गुड्डी थोड़े से एन्ने मेच्छा केरा, से करे एन्ने लहरारनुम खतरा हेलरा। और पता मला एसन खतरा के, एकतरा उड़ियार खतरा केरा, अदी एबसरा, अइय्या एबसरा हूँ केरा। इसी प्रकार पतंग और लटई के धागे की तरह हम एक दूसरे से जुड़े हैं। परिवार का धागा, समाज का धागा और ईश्वर का धागा, इससे हम एक दूसरे से जुड़े हुए हैं और जिसमें से हम संतुलित जीवन जीते हैं। तो इसीलिए हम एक दूसरे से जुड़े रहें, अपने परिवार से जुड़े रहें, समाज से जुड़े रहें और ईश्वर से भी जुड़े रहें।